अरे, अरे, अरे। ए, का करत हस? अबे मैं करत का हँव यार? तोला पता हे, कतका बड़े गलती करत हस? मतलब मैं हगत हँव ते गलती? गलती नहीं, बहुत बड़े गलती हे। अच्छा। अच्छा, तोर घर में शौचालय हे कि नहीं? शौचालय हे मोर भैया, मोर करंट हे ना। अरे, मोर जम से लागत हे यार। जम से लागत हे करबे, तोर घर में शौचालय हे कि नहीं? शौचालय? वो एक एक कुरिया म धंधा के 1 अउ 2 नंबर कथे। 10 का? मतलब कथे यार। अरे हमर घर नहीं हे यार, हमर गांव में तो बड़े बड़े खेत हे, खैलान हे, बड़े बड़े मैदान हे। हमन बिहान हे लोटा धर के जाथन अउ जगह म चाट चाट के हगथन। ऐसे? थू, अब ना। बीमारी ला नेवता देथन। बीमारी नेवता? बाहर म शौच करे से नाना प्रकार के बीमारी होथे। अच्छा। अच्छा। वो कैसे? बाहर म शौच करत हस। हाँ। अब वो म मक्खी ह बैठत हे। अब तोला पता हे, मक्खी के पैर ह रेशेदार होथे। अब उही मक्खी ह पीछू पीछू तोर संग जा, तोर घर म जावत हे। हाँ, हाँ। अउ तोर पकाए भोजन म बैठत हे। हाँ, हाँ। अउ अनजाने में उही भोजन ला गबर गबर खावत हस। हाँ, हाँ। यानी कि खुद के मन ला खुदे खावत हस। छी। हाँ, अभी तोला छी लागत हे। अउ करे के तो नहीं लागे छी। त एकर से नानक प्रकार के बीमारी होथे। बीमारी होथे? हो। का का बीमारी होथे? उल्टी, दस्त, हैजा, पीलिया, अइसन अइसन भयानक बीमारी होथे। अरे बाप रे। हो। ऐसे का? हाँ। हाँ, हाँ। एकर सेती घर में शौचालय बनाओ, ओकर उपयोग करो, अउ ये सब बीमारी से बचाओ। बने कहत हस भैया। एक बात कहूँ? हाँ। तैं ह बाहर में शौच करत हस। हाँ, हाँ। त जरूर घर के माता बहिनी मन घलो बाहर म आत होही। आथे भाई, जाथे। काबर झूठ बोलथे, बोलबो यार। जाथे, जाथे। अउ उही बैठे थे, तहन चार आदमी आ जात अउ टुकुर टाकर देखत हे, त तोल बने लागत हे? नहीं लागे भाई। त इही पहली सोचना चाहिए ना भाई। त घर जा अउ शौचालय बनवा, ओकर उपयोग कर। भले मोर आधा एकड़ जमीन बिगड़ जाए, बिगड़ जाए, फेर घर में शौचालय बनाहूँ, तब मैं हगहूँ। बहुत अच्छा कहत हस। हाँ, हाँ। अउ आसपास के मन ला घलो बता दे। हाँ भाई। हाँ। फेर भैया, तैं एती कैसे हस जी? मैं ह इहाँ मॉर्निंग वॉक में आए हँव ना।